छोड़ बे, छोड़ बे, छोड़। आ सारा, ये सारा मोला चिमटी सर, कुछु नहीं करे ते मैं। इही सारा मोर गुटखा खाए, खा के थूके देखो दे। अब मैं काला खाहूं, अई? अउ मांगे त मुल बक दिस। मोर गुटखा देख कही एला, हाँ। एला दू चार हुच्च माँ कसम। हे, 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 हे। एला छुई ओकर बाबू के भुनुन हे। बहुत बड़े गलत काम करेस तेहा। काबर मारे कुकुर ला फेंक के डंडा म, आई? जात देखबे कुकुर पूरा खोरवा हो गे हे। त का करतेंव, आई? छोड़ देतेंव ओला, खान देतेंव भात साग ला। गुस्से गुस्सा मार दे हंव का? चल मारे त ठीक करे। त उसने का कोई नापा के पेट म मारही जी? अरे चप्पल पूरा मार देते, ढेला मार देते। त तेहा तो एती देखी ना ओती, रापा के पेट म मार दे हे। तोर का पिरात हे भाई? साले चोट्टा, हंडिया के भात ला खात रहिस त नी मारहूं बे, आई। काय बे घोड़ा? काय देखत हस बे, आ? एला देखत हस, आ? कुकुर कतर मारे मोला, आ? एक बात बताओं तोला, आई। मोर डौकी सलमान खान से पट गे भाई। रोज मोबाइल में गोठियाथे ओमन, हाँ। एक दिन पकड़ डारे हंव, त ये दे खांद ला चाप के भाग गे। साफ साफ बता दे बेटा, हमर घर के एंटीना कोन डोला हे, नहीं तो ऐसे मारहूं, ऐसे मारहूं, ना ठीक से खाए सकबे, ना ठीक से हागे सकबे। तहीं डोला के भागेच ना हमर छतरी ला, बताबे कि नहीं? एक घा मुड़ के तो देख बेटा। आई, ये मन कते बेर आइस रे? अब खा दने कांदा लग गए मैं। तोर एंटीना ला मैं डोलाए हंव।